परापरस्ते पूजा यदा देवी सर्गमुक्ति प्रदायिनी तं स्तुता स्तुतये कावा भवन्तु परमुक्तय सर्वस्य बुद्धिरूपेण जनस्य दिवि संस्थिते सर्वापवर्गदे देवी नारायण नमस्ते कलाकस्थादिरूपेण परिणाम प्रदायिनी विश्वस्य परतौ शक्ते नारायण नमस्ते सर्वमङ्गलमङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्ते सृष्टि स्थिति विनाशनं शक्तिभूते सनातनी गुणस्त्रये गुणमये नारायण नमस्ते शरणागत दिनार्थ परित्राणपरायणे सर्वशान्ति हरे देवी नारायण नमस्ते हंसयुक्त विमानस्थे ब्रह्माणि निपुधारिणी कौशम्बस्फुरित देवी नारायण नमस्ते त्रिशूलचन्द्रधरे महावृषभवाहिनी माहेश्वरी